एक सिंध जवां, एक सकाफत जवां, नारो सदा जिए सिंध जवां, जिए सिंध जवां। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्त असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा आहियूं त खिपरो में अवामी न्यूज़ जे ॾिनल क़ौमी काज खे समूरी सिंध में भरपूर वोट मिली रही है। सिंध झरके पई, सिंध मुरके पई। अवामी न्यूज़ जे सरवाण खे जस पेश करण जो सिलसिलो जारी है। अवामी न्यूज़ जे सरवाण जंहिं सिंध जी सकाफ़त खे समूरी दुनिया में उजागर कयो आहे। खिपरो में अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में कुंभर बिरादरी पारां क़ौमी काज जी आजियां। अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में होजमालो सिंधी गीतनि ते झुमरियूं हणी सिंध अमड़ सां सचाई, प्यार, मोहब्बत जो इज़हार कयो वियो ऐं वचन वरजायो वियो त अवामी न्यूज़ सां गॾु 5 डिसंबर सकाफ़ती ॾियारो मल्हाए सिंध अमड़ खे लफ़्ज़नि जी भेटा पेश कई वेंदी। सिंध तो में साह असांजो, तइलीम सां आहे चाह असांजो। तमामु घणो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे जेको अॼु पूरी दुनिया में सिंधी पंहिंजो क़ौमी सकाफ़ती तमंदन तारीख़ जो आलमी ॾियारो मल्हाइनि पिया। ऐं सभिनी सिंधवासियुनि खे पूरी दुनिया में रहंदड़ जेके बि मुंहिंजा सिंधवासी भाइर आहिनि, भेनरूं आहिनि, भेणूं आहिनि, माइरूं आहिनि, ऐं उनखे पंहिंजी क़ौमी ईद जी मुबारकबाद पेश कयां थो। ऐं तमामु घणो ख़ुशी जो ॾींहुं आहे जेको असां सभु सिंधी अॼु पाण में वेछा विसारे ऐं मुहबतूं वंडे हिकु जॻह ते थी सिंधियुनि टोपियुनि अजरकनि ऐं सिंधी वेसनि सां गॾु थी पूरी दुनिया में हिकिड़ो पैगाम ॾियूं था त सिंधी क़ौम जेका हिकु आहे ऐं उहा 5000 साल पुराणी जेका आहे सदियुनि जी तहज़ीब रखंदड़ क़ौम आहे जेका पंहिंजी सकावत खे जेका आहे उजागर करण में ॼाणे थी। इन हवाले सां मूं हिकिड़ो पंहिंजी शाइरी बि लिखी आहे, उहा बि तव्हांजे नाव कयां थो त असांजो साह सिंध आहे, असांजो साह सिंध आहे, कराची तंहिंजी जिंद आहे, जेको धरती जो आहे इनकारी उन दुश्मन सां छा न आहे। असांजो साह सिंध आहे। अमुन ऐं प्यार जी धरती, अमुन ऐं प्यार जी धरती, अज़म सूफ़ी जी आ मस्ती, अहिड़ी सिंधड़ी लाइ जो भौंके उन दुश्मन सां ठा न आहे। असांजो साह सिंध आहे। सिंध तो में साह असांजो, तालीम सां आहे चाह असांजो। अवामी न्यूज़ नेटवर्क पारां हर साल जीअं सिंधी क़ौमी ॾियारो, ईद जो ॾियारो मल्हायो पियो वञे। असां अवामी न्यूज़ जा थोराइता आहियूं जेको हिन सकाफ़त जे रंगनि में सिंध जे रंगनि खे भरपूर नमूने पेश करे रहिया आहिनि। तमामु ख़ुशी जो ॾींहुं आहे जो पूरी दुनिया में जिते जिते सिंधी रहनि पिया अॼु सिंधी क़ौमी ईद जो ॾींहुं मल्हाए रहिया आहिनि। ऐं इलाही ख़ुशी जो ॾींहुं आहे जो असां पंहिंजी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ हर साल ही ॾींहुं मल्हायूं था। सकाफ़त सां प्यार हर वक़्तु हुअणु घुरिजे। ऐं सम्झां थो सिर्फ़ु हिकु ॾींहुं मल्हाइण ताईं महदूद न हुजणु घुरिजे। त हूंदे बि जेको पूरी दुनिया में सिंधी जेके अॼु गॾु थी सिंधी टोपियूं अजरकूं सिंधी वेस पाए जेको आहे सिंधी सकाफ़त खे उजागर कनि पिया, इहो पूरी दुनिया लाइ हिकु बहितरीनु पैगाम आहे त सिंध जी धरतीअ जा रहवासी अमन पसंदि आहिनि। सिंधी हिकु शाहकार क़ौम आहिनि। असांजी तारीख़ तमामु पुराणी तारीख़ आहे। असां 5000 पुराणी तारीख़ जा वारिस आहियूं। ऐं अॼोको ॾींहुं बि इन हवाले सां पूरी दुनिया में हिकिड़ो चिटो ऐं वाज़े सबूत आहे त सिंधी अमन पसंदि आहिनि। असांजी सकाफ़त, असांजी तहज़ीब, असांजो तमंदुन, असांजी रहणी कहणी पूरी दुनिया में मुनफ़रद आहे। ज़ंजीर उॾारे वेंदासीं, ज़मदान पिघारे वेंदासीं, आ मरणो हर कंहिं माण्हूअ खे, पर ईअं न मरंदासीं, का आग लॻाए वेंदासीं, को ॿारण ॿारे वेंदासीं। जीअं त 5 डिसंबर एकता जो ॾींहुं असांजे लाइ को ईद खां घटि न आहे। इन एकता ॾींहुं जे मौक़े ते असां इनशाअल्लाह अवामी न्यूज़ सां गॾु हर साल जीअं हिन साल बि रैलियुनि में शिरकत करे असां ईद ईअं सम्झ ईद खां बि वधीक इन ॾींहुं जो ख़ुशियूं मल्हाईंदासीं। 5 डिसंबर असांजे ईद जे ॾींहुं वांगुरु आहे। असां अॼु अवामी न्यूज़ स्टूडियो ते आहियूं ऐं असां सिंध 5 डिसंबर ते अवामी न्यूज़ सां गॾु हूंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।